जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ के नंबर 1 यूट्यूब चैनल में जम्मो झन के स्वागत हे। मैं राजेश महंत समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार। अपन चहेता प्रत्याशी के प्रति युवक के अइसने दीवानगी, अपन खून ले लगइस अध्यक्ष प्रत्याशी के माथा म तिलक। मतदान के तारीख जैसने जैसने नजदीक आवत जात हे, वैसने वैसने सबो प्रत्याशी अपन अपन पक्ष म मतदाता मन के घर जाके वोट मांगत हे। जी हां, नगर पालिका अध्यक्ष पद सेती निर्दलीय प्रत्याशी श्याम सुंदर अग्रवाल मतदाता मन के घर घर जाके जनसंपर्क करत हुए अपन चुनाव चिन्ह ऑटो छाप म मोहर लगा के जिताए के अपील करत हे। वार्ड नंबर 3 अउ 4 म जनसंपर्क करत रहिन, जिहां हजारों के संख्या म समर्थक मन कंधा ले कंधा मिला के सब्बो लोगन ल ऑटो छाप म मतदान करे के अपील करत हे। वहीं श्याम सुंदर अग्रवाल के चाहने वाला मन के जुनून अतना बाढ़त जात हे, गजमाला अउ पुष्प वर्षा ले स्वागत करना तो ठीक रहिस, लेकिन सक्ती के सोसाइटी चौक म कुछ अइसने होइस कि सब देखत रह गइन। दरअसल निर्दलीय प्रत्याशी श्याम सुंदर अग्रवाल वार्ड क्रमांक 4 म जनसंपर्क करत रहिस अउ लोगन मन अलग-अलग अपन चहेता नेता के अपन अलग-अलग अंदाज म स्वागत करत रहिन। ई बेरा म एक जुनूनी समर्थक अचानक आगू आइस अउ एक युवक ह पत्ती ले अपन अंगठा काट के खून ले श्याम सुंदर अग्रवाल के माथा म तिलक लगइस। युवक के जुनूनी हरकत ले कुछ देर तक सन्नाटा पसर गए रहिस, लेकिन थोरकिन देर बाद श्यामू भैया जिंदाबाद, श्यामू चाचा जिंदाबाद के नारा ले आसमान गूंज उठिस। आप मन ला ये भी बता दी कि 1988 के विधानसभा उपचुनाव खसिया विधानसभा ले अर्जुन सिंह अउ स्वर्गीय दिलीप सिंह जूदेव चुनाव लड़त रहिन। हालांकि चुनाव म स्वर्गीय दिलीप सिंह जूदेव ला हार के सामना करना पड़े रहिस, फेर एक घटना आगू आए ले जुन्ना उपचुनाव के याद ताजा हो गइस। जा रहा हूँ तो लोगों में इतना उत्साह देखने के लिए मिल रहा है कि इतना उत्साह कि मैंने खुद कल्पना नहीं की थी। लोगों में एक जुनून सा दिख रहा है, श्यामू भैया को जिताना है, श्यामू चाचा को जिताना है। जगह जगह जो है महिलाएं आरती उतार रही हैं, फूलों की वर्षा कर रही हैं, माला पहरा रही हैं। बहुत ही ज़्यादा जो है ना, महिलाओं में, युवाओं में, बुजुर्गों में, सब में एक उत्साह देखा जा रहा है, जो अपने आप में एक अनूठी पहल है। यहाँ तक कि कुछ नवयुवकों ने तो आज अपने अंगूठा काट कर रक्त तिलक लगाया मुझे। मैं जो है बहुत ज़्यादा मन से प्रसन्न हूँ, इतना स्नेह और प्यार जनता का मिल रहा है। ये रक्त तिलक एक बार दिलीप सिंह जूदेव को लगा था और उसके बाद मैं आज देख रहा हूँ रक्त से तिलक लग रहा है। मैं ये सोच रहा हूँ कि जनता का इतना एहसान मैं कैसे उतार पाऊँगा।